अमलेश नागेश जैसे टाइप के ओकर व्यक्तित्व हमन जानथन, यूट्यूब में देखे हन, वैसे ही टाइप के कैरेक्टर ये पिक्चर में करे हे, कमाल के। और नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग। तो संगवारी हो, आज मैं पहुंचे हवं रायपुर के राज टॉकीज में संगवारी हो, जहां लगे हवय टीना टप्पर, एल्सा घोष और अमलेश भैया के। तो आओ, अभी हमन क्रांति सर से हमन अभी गोठियाए के हमन प्रयास करथन, कैसे लागिस सर। सबसे पहले तो आप मन के स्वागत हे सर हमारे यूट्यूब चैनल। बहुत बहुत धन्यवाद, तोर चैनल ला मैं फॉलो करता हूँ, तो खूब शानदार चैनल है तोर। और जम्मो दर्शक मन ला, जे अभी फॉलो नहीं करत हो, फॉलो भी कर लो, बहुत शानदार कंटेंट बनाथे यहाँ। और रही बात टीना टप्पर की, तो टीना भी जोरदार है और टप्पर भी जोरदार है। अमलेश नागेश जैसे टाइप के ओकर व्यक्तित्व हमन जानथन, यूट्यूब में देखे हन, वैसे ही टाइप के कैरेक्टर ये पिक्चर में करे हे, कमाल के। और प्रणव झा के पिक्चर है, तो प्रणव भैया ला का बोलन, बहुत अच्छा वो फिल्म बनाथे और कमाल के लगिस। एमा एक हुक पॉइंट जो है ताबिर, ताबिर भाई जो रिपोर्टिंग करथे, वो एमा नेगेटिव रोल करे हे। हाँ। और वो भी कमाल करे हे। सब कैरेक्टर मन बहुत बंटी। मतलब ओवरऑल पिक्चर बढ़िया है, मतलब बैठ के मजा ले सकत हो, आनंद, शुरू से अंत तक कॉमेडी है पिक्चर, बढ़िया मजेदार पिक्चर है। आलू भुंडा कैसे लागे? अरे अमलेश भैया के। पेट भर के आलू भुंडा खात खात, अतना आलू भुंडा पिक्चर में मोला तो लगत हे दो चार कंटेनर बनवाए होही। हाँ, हाँ, हाँ। अतना आलू भुंडा पिक्चर में तो कमाल की पिक्चर है। और पूरा सेटअप ला पूरा, हाँ, तैयार करे हे, ऐसे लगत हवे, काबर कि होटल वैसने नहीं रहा। हाँ, नितेश के रोल मोला बहुत पसंद आया। हाँ, बहुत। नितेश बहुत अच्छा, नितेश कॉमेडियन बहुत कमाल एक्टिंग करे हे। और जेकर जेकर हिस्सा में रोल आइस हे, सब कमाल करे हे, सबके रोल मोला बहुत अच्छा लगिस। और प्रणव झा भैया के जो निर्देशन है, एकदम सिंपल, ज़्यादा दिमाग नहीं लगाना, एकदम सिंपल कहानी और बढ़िया कहानी, देख के मजा आ जाए, ऐसे कहा। तो नेवता दे दो एक बार। हाँ, जम्मो संगवारी मन ला नेवता है भाई, जल्दी जल्दी आओ। राज टाकीज में लगे हे, राज सिनेमा में लगे हे और छत्तीसगढ़ के जम्मो टाकीज में लगे हे। तो जाओ, आज से रिलीज हो गए हे। हमन तो देख डारेन, आप मन के बारी हे, देखो, कमेंट करके बताओ। बताओ। महू ला अउ क्रांति सर के चैनल में तको। हाँ, ठीक है, जय जोहार।